नौ दिन आ रहल हो कैसे करी हम विदाई हो। नौ दिन आ रहल हो कैसे करी हम विदाई हो। हमरा के या बहत्तरो बाई हो। ए माई कैसे के करी हम विदाई हो। ए माई कैसे के करी हम विदाई हो। आसीन में हो खेला माई रहुए पूजा नहमा जुटेला से बकसा भे रहुए सारा नामा। आसीन में हो खेला माई रहुए पूजा नहमा जुटेला से बकसा भे रहुए सारा नामा। से बका के यहाँ बतारे माइला रोबाई हो। कैसे के करी हम विदाई हो। ए माई कैसे के करी हम विदाई हो। हमरा के कैसे माई जहिबू तू छोड़ के नहिया के बंधन माई हमसे तू तोड़ के। हमरा के कैसे माई जहिबू तू छोड़ के नहिया के बंधन माई हमसे तू तोड़ के। लिखे लगी गहना पिंटू गावेला दीवाना मंटू। हमरा के या बहत्तरो बाई हो। ए माई कैसे के करी हम विदाई हो। ए माई कैसे के करी हम विदाई हो। ए माई कैसे के करी हम विदाई हो। दोस्तों अगर आप लोग को यह वीडियो पसंद आया होगा तो लाइक कमेंट शेयर एंड सब्सक्राइब फॉलो करें। धन्यवाद।